बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त अॼु IBA जी इंटरमीडिएट की टेस्ट हुई ऐं उहा टेस्ट जेका आहे उहा सॉल्व कयूं पिया था अॼु असां। इन में इंग्लिश जो पोर्शन सभ खां पहिरीं असां सॉल्व कंदासीं, ॾिसंदासीं त कहिड़ा ऑप्शन्स जेके आहिनि उन जा करेक्ट आहिनि ऐं उन में तव्हां पंहिंजी की सां उनखे भेट करे सघो था त तव्हांजे केतिरा सही थिया आहिनि। अनऑफिशियल की हूंदी, थी सघे थो हिकु या ॿ क्वेश्चन्स अॻिते पोइ थी विया हुजनि। जेको फस्ट पार्ट आहे उहो आहे रीडिंग कम्प्रीहेंशन जो पैराग्राफ। सभ खां पहिरियों जीअं मां तव्हांखे ॿुधायो हुयो त रीडिंग कम्प्रीहेंशन जे लाइ तव्हांखे छा करिणो आहे, हिन सॼे पैराग्राफ खे सुठे तरीक़े सां रीड करिणो आहे ऐं जिन में तव्हां हिनखे रीड करे कंप्लीट रीड कंदव त तव्हांखे आइडिया थी वेंदो त हेठां क्वेश्चन्स जेके आहिनि उहे हिन मां कीअं सॉल्व थींदा। सो रीडिंग कयूंसि पिया हिन जी। अॼु ही पेपर नंबर 2 आहे जेको असां सॉल्व कयूं पिया ऐं हिन में बि असां कोशिशि कंदासीं त जेके करेक्ट आंसर्स आहिनि उहे तव्हांखे सम्झायूं बि ऐं उन्हनि जा जेकॾहिं इंग्लिश आहे त उन रूल्स वग़ैरह बि तव्हांखे ॿुधायूं त हीअ ऑप्शन करेक्ट छो थियो। ऐं इन ॻाल्हि में को शक न आहे त ग़लतियूं वरी बि की ठाहिण में थी थियूं वञनि, शायदि रिकॉर्डिंग जी वजह सां बि उन ऑप्शन ते को ध्यानु नथो वञे। जीअं कल्ह वारे टेस्ट में बि 2 क्वेश्चन्स अहिड़ा हुया जिन जा ग़लतीअ मां ऑप्शन ॿिया ॿुधाए वियो हुउसि। सो जेकर अहिड़े क़िस्म जो को क्वेश्चन थिए थो जंहिंमें ग़लति ऑप्शन ॿुधाइजी थो वञे त उहो असां पोइ डिस्क्रिप्शन में वरी सेट करे छॾींदासीं, करेक्शन्स उहे तव्हांखे ॿुधाए छॾींदासीं, तव्हां डिस्क्रिप्शन में उहे चेक करे सघो था। सो लेट्स स्टार्ट। द फस्ट पार्ट इज़ रीडिंग कम्प्रीहेंशन। साॻे तरीक़े सां रीडिंग कम्प्रीहेंशन जो पैराग्राफ ॾिनो वियो आहे ऐं जेका तव्हां जिन जी टेस्ट अञा न थी आहे ऐं या अञा तव्हांजे डे 3 ते टेस्ट आहे त तव्हांजे लाइ भलो मौक़ो आहे त तव्हां इन तरीक़े सां तयारी करे छॾियो त तव्हांजी टेस्ट में क्वेश्चन्स अहिड़ा ई ईंदा। हाणे क्वेश्चन असां पैराग्राफ रीडिंग कयूं था। द सदोरी was once an unfortunate child. Her father died in a road accident when she lived on milk from her mother's breast. हाणे हिन में चए थो त सदोरी जेका आहे अनफॉर्चुनेट हिकिड़ी बदकिस्मत ॿार हुई। हुनजो पीउ तॾहिं मरियो जॾहिं हूअ अञा माउ जो जेको आहे खीरु पीए पई। She suffered another terrible blow when her mother died in childhood. ऐं हुनखे धकु वॾो तॾहिं लॻो जॾहिं हुनजी वरी माउ बि गुज़ारे वई। With an unborn baby in her womb, Sadori was orphaned when she was 5 years old. She had 2 brothers and 2 sisters. हाणे असां पहिरियां क्वेश्चन्स पढ़ी चुका आहियूं त हिते इहो क्वेश्चन मैंशन थियल आहे त हुनखे सदोरी खे केतिरा सिबलिंग्स हुया। सो सदोरी हैड 4 सिबलिंग्स। शी वॉज द यंगेस्ट ऑफ देम ऐं 5वीं उहा पाण हुई, 5th वन। All being orphaned and poor, they could not look after her properly. All villagers felt for them. She was the youngest of them all. All being orphans and poor, they could not look after her properly. All villagers felt for them all. Sadori grew up in hard times. हाणे हिन में ॻाल्हि थो करे पियो त सदोरी जेका आहे उहा तमामु नंढी हुई सभिनी खां ऐं ॿिया हू जेके हुया उहे यतीम हुया ऐं ग़रीब बि हुया त हिन जो सार संभाल न पिया करे सघनि। शी वॉज़ द यंगेस्ट ऑफ देम ऑल ऐं उहा सभिनी मां यंगेस्ट हुई। ऑल विलेजर्स फेल्ट फॉर देम ऑल। सदोरी ग्रू अप इन हार्ड टाइम्स। हर एल्डर ब्रदर वॉज द ओनली ब्रेड अर्नर। ही वुड अर्न ओनली एज मच एज दे ऑल कुड लिव ऑन। हा उहो एतिरो ई उनजो भाउ कमाईंदो हुयो जंहिं ते हू सिर्फ़ु गुज़र सफ़र करे सघनि। दे कुड हार्डली हैव अ स्क्वायर मील। स्क्वायर मील मतिलबु हूंदो आहे कंप्लीट मील हिकिड़ी सुठे नमूने सां मानी हू मुश्किल सां खाई पिया सघनि। देयर मेटरनल अंकल्स एंड पैटर्नल अंकल्स वर ऑल्सो पुअर। हाणे मेटरनल अंकल असां चवंदा मामी खे ऐं पैटर्नल अंकल मीन्स चाचो, मीन्स मैटरनल हूंदो आहे रिलेटेड टू मदर एंड पैटर्नल रिलेटेड टू फादर। दे वर हैंड टू माउथ। ऐं हैंड टू माउथ जो मतिलबु हूंदो आहे जेको मुश्किल सां जेको गुज़र सफ़र करे सघे माण्हू, एतिरा ई पैसा कमाए जंहिंसां हू बसि पाण पूरी हुजे। आफ्टर शी ग्रू यंग, Sadori lived a simple life as ever, but entertained great ideas and high hopes. She came to know about importance of education. Therefore, she wanted to get education to be a useful member of society. Fortune smiled on her. There lived a rich man in the village where Sadori was born and brought up. He came to know of her keen interest for education and poverty. He was a philanthropist as well. He supported Sadori financially,
morally and took personal interest in getting her higher education in English language and literature. इन पैराग्राफ में ॻाल्हि थो करे जेको हेठि क्वेश्चन बि आयल आहे त कहिड़ो माण्हू हुयो जेको हुनजो हिकिड़ो बेनिफैक्टर हुयो जंहिं हुनखे हेल्प कई हुई, रिच मैन. She worked very hard. Now she works as a professor of English, gets a lucrative salary, and lives an enviable life. She helps the poor and the needy, and teaches girls and boys of her school, free of tuition fee, in her spare time. हिते हिकिड़ो ॿियो क्वेश्चन असांखे मिली वियो त स्पेयर टाइम में हू छा कंदी आहे, फ्री ट्यूशन पढ़ाईंदी आहे ॿारनि खे. हिन मतिलबु आहे त हूअ जेका आहे सो कम्यूनिटी वेलफेयर सर्विस कंदी आहे. हाणे हलूं था क्वेश्चन्स जी तरफ़. क्वेश्चन नंबर 1 आहे, हाउ मेनी सिबलिंग्स डिड सदोरी हैव. त हाणे असां ॾिसूं था सदोरी 5 हुई पाण ऐं 4 हुनजा सिबलिंग्स हुया. सिबलिंग्स मतिलबु भाउ भेण, भाइर ऐं भेनरूं. त ऑप्शन बी करेक्ट थींदो. ऑप्शन बी इज़ करेक्ट. क्वेश्चन नंबर 2, Sadori was an unfortunate because option A है her parents were poor, her parents died when she was a small child. The option B सही थींदो त her parents died when she was a small child. हाणे सी जेको ऑप्शन आहे उहो बि सही लॻे थो, पर सी में इहो आहे त शी कुड नॉट सी हर पेरेंट्स. त इहा शइ ग़लति आहे त हूअ पंहिंजे माउ पीउ खे न ॾिसी सघी हुई नाहे. हूअ जॾहिं 5 सालनि जी हुई त हुनजा माउ पीउ जेको आहे हुनजी जेका माउ आहे उहा जहिड़ी हुई, मीन्स उन पंहिंजे माउ पीउ खे ॾिठो, त इन करे ऑप्शन बी सही थींदो. सदोरी वॉज ऑर्फन्ड. द अबव सेंटेंस फ्रॉम द पैसेज इज़ कंपोज्ड इन. हाणे इहो सेंटेंस छा आहे, छा में आहे, इहो आहे पैसिव वाइज़. शी वॉज ऑर्फन्ड, छाकाणि त वॉज ऑर्फन्ड पैसिव वाइज़ फॉर्म आहे. द अंडरलाइन फ्रेज़ हैंड टू माउथ मीन्स हैंड टू माउथ इडियम आहे ऐं हिन जो मतिलबु हूंदो आहे टू ईट ओनली एज मच एज टू ईट लेस देन यूजुअल. इट मीन्स ऑप्शन बी इज़ करेक्ट. घटि खाइणु माना ओतिरो पूरो खाइणु जेको माना रोज़ु न खाई सघे माण्हू, उन खां घटि, रोज़ खां घटि खाइणु. टू ईच लेस देन यूजुअल. ऐं हिन जो ऑप्शन सी बि कंहिं तरीक़े सां हुन सां मैच करे पियो थो, बी एंड सी. सो फॉर लेट्स मूव टू नेक्स्ट क्वेश्चन. शी हेल्प्स द पुअर एंड नीडी. इट अपीयर्स फ्रॉम द सेंटेंस दैट सदोरी वॉज. हाणे हिन में सेंटेंस में जेनरस ऑप्शन बी सही आहे, गुड नेचर्ड बि सही आहे. हाणे ही ॿई ऑप्शन हिन सां मैच कनि पिया था. जेनरस बि हुई, शी वॉज अ जेनरस. जेनरस उहो माण्हू जो जेको विलिंगली माण्हुनि जी हेल्प करे, उन्हनि खे शयूं ॾिए, ख़ैरात करे, द ही इज़ कॉल्ड जेनरस. वरी गुड नेचर्ड बि त आहे. इहे ॿई ऑप्शन त हिननि सां मैच कनि था पिया, तंहिंजे करे ॿई ऑप्शन असां फ़िलहालु टिक करे था छॾियूं. पोइ ॾिसूं था त IBA वारा इन मां कहिड़ो ऑप्शन करेक्ट कनि था. सो A एंड B ॿई ऑप्शन्स करेक्ट आहिनि. हू डज़ सदोरी टेक एज़ हर बेनिफैक्टर. त बेनिफैक्टर हिन जो केरु हुयो, त इहो थींदो रिच मैन. ऑप्शन सी इज़ करेक्ट. Meaning of the underlined phrase a square meal. Square meals means a good satisfying meal. C option is correct. The passage has been written in 2 tenses. हाणे ही साॻे तरीक़े सां जेका क्वेश्चन आयो हो त इहो जेको पैसेज आहे इहो कहिड़नि टेंसिस में लिखियलु आहे, त इहो थींदो पास्ट इंडेफिनिट एंड प्रेजेंट इंडेफिनिट. हाणे साॻियो ई तरीक़े सां कल्ह जीअं टेस्ट में क्वेश्चन ॾिनो ईअं ॾिनो अथनि, बसि टेंस जा ऑप्शन थोरो अॻिते पोइते कया अथनि. सो ऑप्शन थींदो इहो बी, पास्ट इंडेफिनिट एंड प्रेजेंट इंडेफिनिट. क्वेश्चन नंबर 9, द सर्विसिस सदोरी नाउ रेंडर्स इन हर स्पेयर टाइम. स्पेयर टाइम में सदोरी छा कंदी आहे, शी कम्यूनिटी वेलफेयर सर्विस कंदी आहे. ऑप्शन डी करेक्ट आहे. लास्ट पार्ट, विच पार्ट ऑफ स्पीच आर द पुअर एंड द नीडी. हाणे इहो असां लेक्चर में डिस्कस कयो हुयोसीं, पार्ट्स ऑफ स्पीच जो लेक्चर हुयो, ऐं हिन में मां तव्हांखे क्लियरली ॿुधायो हुयो द पुअर एंड द नीडी, द रिच, इहे जेके आहिनि नाउन्स हूंदा आहिनि जिन सां द यूज़ थींदो आर्टिकल. सो ऑप्शन ए इज़ करेक्ट. नेक्स्ट क्वेश्चन सिनोनिम्स आहिनि, एंड सिनोनिम्स में पहिरियों आहे द क़ाइद-ए-आज़म मोहम्मद अली जिन्ना मेड प्रेसिडेंशियल एड्रेस. एड्रेस जी मतिलबु हूंदो आहे ख़िताब करणु. A formal speech that is made in front of an audience. ऑप्शन सी सही थींदो.
Next. Next question, question number 12. Facebook has made increasingly popular these days. Has become popular जो मतलब हिकिड़ी हिन जी मीनिंग इहा आहे त liked or enjoyed by a large number of people. ऑप्शन बी करेक्ट आहे. हिते तव्हांखे लॻो हूंदो त फेमस थींदो पर पॉपुलर जो सिनोनिम फेमस न आहे हूंदो. पॉपुलर थींदो जेको मशहूरु हुजे ऐं जंहिंखे माण्हू इंजॉय कनि. फेमस अमंग द पीपल पर हिते फेसबुक आहे तंहिंजे करे लाइक्ड आर इंजॉयड बाय लार्ज नंबर ऑफ पीपल. So popular जो synonym थींदो liked or enjoyed by large number of people. इन context जे हिसाब सां हिन जो synonym थींदो B. Next question, he made an attempt on the world land speed record. त हिते attempt जी meaning थींदी an act of achievement. So option B हिते correct आहे. अटेम्प्ट ऑन हूंदो आहे न. अटेम्प्ट ऑन जो मतिलबु हूंदो आहे जेको असां कोई बि अहिड़ो एक्ट कयूं कंहिं अचीवमेंट जे लाइ. सो द नेक्स्ट ऑप्शन नेक्स्ट क्वेश्चन केक ऑफ सोप लाइज़ हेयर. हिते हिन में ॿ ऑप्शन सही थियनि था पर जेको मोर क्लोज़र आहे उहो आहे अ बार ऑफ सोप. ऑप्शन डी सही थींदो. जेकॾहिं न त ऑप्शन ए बि सही थी पियो थो सघे थी सघे थो पर ऑप्शन डी मोर क्लोज़र आहे. द सन शॉन एंडलेसली. शाइन जो मतिलबु हूंदो आहे प्रोड्यूस आर रिफ्लेक्ट लाइट. ऑप्शन बी सही थींदो. एंटनम्स लाउड जो एंटनम थींदो लो. सो लाउड मीन्स हाई इन क्वालिटी. त हाई जो थींदो आहे लो. तंहिंजे करे लाउड नॉइज़ हूंदो आहे हिकिड़ो ऐं ॿियो हूंदो आहे लो नॉइज़. तंहिंजे करे इन जो करेक्ट ऑप्शन थींदो सी. ऑप्शन सी सही आहे. She has changed a lot since he got married. हाणे हिते चेंज अलॉट जो थींदो हिकिड़ो त सिनोनिम पेल्ट्री मीन्स घटि थोरो ऐं सेकेंड सिनोनिम हिन जो आहे लिटिल ऐं एंटोनम. ॿई एंटोनम्स सही आहिनि. अलॉट मीन्स तमामु घणो आहे त असां चवंदा आहियूं यू हैव चेंज्ड अ लिटिल और यू हैव चेंज्ड पेल्ट्री. पर मोर क्लोज़ जेकॾहिं असां चऊं क्लोज़र त पोइ थींदो सी ऑप्शन. पोइ असां हिनखे रिमूव करे छॾींदासीं. नेक्स्ट यू कैन टेल मी इन डिटेल. इन डिटेल जो एंटोनम जेको आहे अपोज़िट थींदो आहे ब्रीफली. सो ब्रीफली तो असांखे ॿुधा जीअं चवंदा आहियूं. ऑल द शॉप्स इन आवर एरिया यूज़ टू बी क्लोज्ड एडजेक्टिव आहे. इन जो एंटोनम थींदो ओपनड न थींदो छाकाणि त ओपनड जेको आहे न हिते यूज़ न थी थो सघे. ओपन थींदो. शी ऑलवेज ड्रीम्ड. ऑलवेज जो हिते जेको क्लोज़ एंटोनम आहे उहो थींदो आहे शी समटाइम्स नॉट ऑल द टाइम्स. तंहिंजे करे हिते ऑप्शन जेको करेक्ट आहे उहो आहे नेक्स्ट. एरर डिटेक्शन जो सेक्शन हुयो. एरर डिटेक्शन में पहिरियों क्वेश्चन आहे ओवर 400 years ago there lived a king called अकबर. हाणे इन में ॾिसूं था असां त एरर बी ऑप्शन में आहे. हंड्रेड्स कॾहिं बि न हूंदो आहे. 1000 100 मिलियन ट्रिलियन डज़न इन्हनि सां एस यूज़ न कंदासीं. सो 400 न थींदो 400 थींदो. नेक्स्ट क्वेश्चन द मुल्ला मेड द एम्परर लॉफ्ट. हाणे हिन में एरर जेका आहे मेड सां कॾहिं बि जेको आहे थर्ड फॉर्म या सेकेंड फॉर्म यूज़ न थींदी. जॾहिं मेड एज़ अ यूज़ चयल हूंदो त असां जंहिंमें ॿिए कंहिंखां को कमु कराइजी मजबूरनि. सो द मुल्ला मेड द एम्परर लॉफ थींदो यानी कि ऑप्शन डी इज़ करेक्ट. ऐं हिते ॿी एरर द में बि आहे. मुल्ला जी एम कैपिटल आहे ऐं इहो प्रॉपर न हूंदो आहे त इन सां द यूज़ न थियणु घुरिजे. त हिते ऑप्शन ॿ ॾिना आहिनि आई बी वारनि. हिकिड़ो ए ऐं ॿियो आहे डी. हाणे ॾिसूं त हू कहिड़ो करेक्ट पिया था कनि. नेक्स्ट द एम्पर्स
court was full of musicians. इते emperors में इते apostrophe यूज़ थियणु घुरिजे हा emperor जी कोर्ट जेका आहे त हिते ऑप्शन बी में एरर आहे. ऑन द वे टू होम अ हे कॉट पास्ट हेंस. हाणे हिन में एरर जेका आहे उहा ऑप्शन बी में आहे छाकाणि त होम सां टू यूज़ न थींदी आहे. टू होम कॾहिं न हूंदो आहे. ऑन द वे होम ऑप्शन बी इनकरेक्ट आहे. माना हिते एरर आहे. वंस अपॉन अ टाइम अ टाइगर वॉज कॉट इन अ केज. इन में एरर त बि सॼे सेंटेंस में न आहे. जस्ट हिते एरर थी सघे थी त वंस अपॉन अ टाइम पास्ट टेंस में आहे थियल ऐं इहो अलॻि सां हिकिड़ो एडवर्बियल आहे तंहिंजे करे हिते कॉमा यूज़ थियणु घुरिजे. पर पोइ बि असां हिन क्वेश्चन मां को बि ऑप्शन सिलेक्ट नथा कयूं ऐं इहो छॾियूं था IBA वारनि ते त हू पाण असांखे हिन जो जवाबु ॿुधाइनि. नेक्स्ट द टाइगर सेड आस्क फॉर हेल्प फॉर थ्री थिंग्स फ्रॉम थ्री थिंग्स यू सी. सो आस्क फॉर हूंदो. आस्क फॉर हेल्प माना का मदद वठणु कंहिंखां, रिक्वेस्ट करणु कंहिंखे त मुंहिंजी मदद कयो. द बॉय वॉक्ड बैक टू द टाइगर. प्रेपोजिशन हिन में थींदी टू. नेक्स्ट क्वेश्चन. My sister loves to draw sketches as she is good at drawing. असां प्रेपोजिशन लेक्चर में पढ़िया हुआसीं त गुड सां एट यूज़ थींदी आहे प्रेपोजिशन. गुड एट. ही इज़ गुड एट क्लाइंबिंग द ट्रीज़. सो ऑप्शन सी करेक्ट आहे. नेक्स्ट द एलिफेंट्स वर टाइड अप विथ रोप्स. ऑप्शन बी सही थींदो. एन एलिफेंट रेन थ्रू द फॉरेस्ट एंड कॉल द माइस. सो रेन थ्रू. नेक्स्ट पोर्शन मैथमेटिक्स जो आहे. मैथमेटिक्स असां अलॻि सां नए लेक्चर में पार्ट 2 में असां सॉल्व करे तव्हांखे ॿुधाईंदासीं. तेसि ताईं असां ॿियनि पोर्शन्स खे सॉल्व था कयूं. इहे ऑप्शन्स हुया जेके असां सॉल्व कयासीं साइंस मां. नेक्स्ट पार्ट में मैथ, इस्लामियात ऐं कंप्यूटर खे सॉल्व कंदासीं. सो बी विथ अस, सब्सक्राइब आवर चैनल and share it with your friends. Thank you very much. See you in the next video.